तो नमस्कार प्रणाम दोस्तों, स्वागत है सबका भोजपुरी के स्टार कलाकार में। तो आज हम बात करतानी भाई लोगन भोजपुरी में एगो अइसन कलाकार के, भोजपुरी में जवन आदमी 50 रुपया लेके मुंबई जा चुकल रहे और 50 रुपया का खेला आज दुनिया का सबसे बड़ा इतिहास रच चुकल बड़े, जिनकर नाम बतातानी भाई लोगन की भोजपुरी के आन बान शान और भोजपुरी के कहीं तो बहुत ही धुरंधर कलाकार। जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा, कलाकार के नाम सुनते ही आप लोगन डायलॉग से पहचान गल होगा केकर बात करतानी। तो हम बतावतानी भाई लोगन की हम बात करतानी रवि किशन के। रवि किशन भाई लोगन एगो ऐसन कलाकार बनी जौन सुर संग्राम में भी तहलका मचले रहली और अपने आवाज के दम पर, अपने वॉइस के दम पर। तो हम बतावतानी भाई लोगन की एक फिल्म आइल बा, रवि किशन जी की एगो फिल्म आइल बा जौन फिल्म का नाम बा महादेव। और आप सबके बता दें कि फिल्म की बहुत ही बड़ी लागत से आइल बा और बहुत ही अच्छा इनकम कर रहा बा। अगर आप सब भी भोजपुरी से थोड़ा सा भी प्यार करतानी भाई लोगन, तो हम आप सबसे रिक्वेस्ट हाथ जोड़ के विनती करतानी कि जाई फिल्म के देखी और भोजपुरी के आन बान शान। और अगर भोजपुरी में अगर 100 फिल्म बनत होगी ठीक बा, लेकिन भोजपुरी के 100 गो फिल्म एक तरफ कर दा, आई महादेव फिल्म की एक तरफ कर दा भाई लोगन। वाकई में भाई लोगन जबरदस्त फिल्म बा और मस्त फिल्म बा। तो अगर आप सब भी नहीं देखले तो जाई, ई फिल्म लग चुकल बा और अच्छा खासा इनकम करल बा। अपने नज़दीकी सिनेमा घर में जाई और महादेव फिल्म के ढेर सारा आनंद उठाई और ज़्यादा सपोर्ट करी फिल्म के, ताकि भोजपुरी में बस ऐसे फिल्म चले। फिर खेसारी भी फेंका गए, पवन भी फेंका गए। और रहल बात रवि किशन के, तो भाई लोगन रवि किशन बता दें कि गोरखपुर के सांसद भी बनी, जौन उत्तर प्रदेश में योगी आदित्यनाथ के सीट पर विराजमान बनी और आज सांसद के पद चला रहल बानी। तो हम आशा ना उम्मीद करतानी भाई लोगन की हमारी जानकारी आप सबके बहुत ही अच्छा लागल हुई। अगर आप सब भी रवि किशन भैया की फिल्म नहीं देखले तो जाई देखी नज़दीकी सिनेमा घर में और ढेर सारा प्यार बरसाई भोजपुरी के, अगर अच्छा कलाकार बनी तो। धन्यवाद भाई लोगन। हम आशा ना उम्मीद करतानी कि हमारी वीडियो आप सबके पसंद आई हो। अगर पसंद आई हो तो हमारी वीडियो के लाइक कर दें, कमेंट कर दें और चैनल सब्सक्राइब नहीं के लिए तो कर लें भोजपुरी के स्टार कलाकार चैनल के सब्सक्राइब। तो धन्यवाद भाई लोगन, लव यू, मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, जय उत्तर प्रदेश।